तो संगवारी हो, जय जोहार, स्वागत हे तुमन ला फर्जी चैनल म। तो हमन आ गे हन गांव लाफिन कला म, पंचायत चुनाव के माहौल कैसे चलत हे ओकर बारे में हमन पता करे बर आ गे हन। तो आइए देखते हैं लाफिन कला का पंचायत चुनाव का माहौल क्या चल रहा है यहाँ। अरे यार भैया, प्रचार करइया खोजे के बोले हे, नहीं मिलत हे। चलो बोल के देखथों। भैया, हमन ला चुनाव प्रचार करइया नहीं मिलत हे, एकर दे का हमर भैया चुनाव में खड़े हे, चप्पल छाप में भैया, जोन मन ही ते ले ले भैया ते। साला रिपोर्टिंग काम में कमई नहीं होथे, कर लेथों, जोने पैसा आ जाही। जल्दी बताना भैया, जल्दी भैया ल फोन करके बताना हे मोला। हाँ ठीक हे ना, कर दूहूँ। कौन सा छाप में खड़े हे इसे? चप्पल छाप में खड़े भैया। हाँ ठीक हे, हो जाही। हाँ, त तोर स्कैनर ला। अरे रुक ना यार। चल ठीक हे भैया। हाँ ठीक हे, ठीक हे। काम बन गे भैया, अब तो असली चुनाव मजा बताना हे। दारू के पियैया, जूठा के खवैया, आगे हमर ढोलू भैया, झन भुलाहू दीदी हो, बहिनी हो, वोट दे बर आहू 3 नंबर, 3 नंबर, चप्पल छाप म वोट दे के जाहू। अरे रुको, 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 रुको। अरे यार, ये तुमन का गलत सलत प्रचार करत हो? दारू पिए, जूठा खवैया बोलत हो, पैसा देव, ढंग के प्रचार नहीं कर सको। 5000 में का हो गया? त अउ कतना लगी भाई? अरे 50,000 दे ना यार, तो हम अच्छा वाला करत हूँ मैं। अच्छा, हाँ, चल ठीक, ले लेबे ना मोर से। ठीक है, हाँ। तो अभी भेज। अरे बिल्कुल, दिखा तोर स्कैनर। ठीक है ना, हो गए। ठीक है भैया। कर्मठ, जुझारू, मिलनसार, शिक्षित प्रत्याशी हमर युवा भैया ढोलू भैया ला 3 नंबर, 3 नंबर, 3 नंबर चप्पल छाप मा झन भुलाहू दीदी हो, बहनी हो, वोट दे बर आहू 3 नंबर चप्पल छाप मा। अरे यार, चुनाव तो खड़ा हो गए हों, कोनो प्रचार करइया नहीं मिलत हे। अब वो 12 भेजे हों तो वो अभी तक प्रचार करइया करके जा देखबे कोन होही करके, तो अभी तक आए नहीं हे। मुहिल कुछ करे लागही। अब भाई फर्जी करे लागही। मैं वो पूरा डॉन मन ला लगाथों फोन, जो पैसा ली भैया, डॉने मन ला बोलत हों कि जतना झन ला है ना पैसा के लालच में अपन नाम तीर ले करके फोन लगान हे तुमन ला। फोन आत, फोन। बस। हेलो। हेलो, गरेरा ग्रुप। अरे यार, मोर चुनाव प्रचार के नहीं मिलत यार। तो देख लेन भैया, ते पैसा कौड़ी ले ले, तो साइड वाला आदमी मन ला बोल दे, जैसे भी करके मोर जितवा दे यार एक बार। अरे एक बार बन गयो तोर गांव सरपंच भाई, देखेस ना मोर घर बने हे ना, छपवाए नहीं हो यार, एक बार छपवाना है मोला, एक बार करा दो यार, जो पैसा लेना ले ले। ठीक है, ठीक है, 3 लाख पैसा और तोर चिन्हा, ये सब बोल भेज, मैं मोर लड़का भेजत हूँ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, मोर आदमी भेजत हों। हाँ, ठीक है ना? हाँ, राधा कृष्ण मंदिर के, हाँ, बस, बस, स्विच में। चल, ठीक। हाँ। धर बे। अरे, चल, चला। दिया। वो राधा कृष्ण मंदिर है ना, ओकर पीछू में जाबे, वो सामान दिही अउ बोलही, ओला ते सुनबे अउ मोला बताबे, ठीक? चल जा। तिही का जी, 3 नंबर चप्पल छाप, है ना? हाँ। आगे। आवाज। या, आगे। एतिया, हाँ। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। पैसा कहाँ है? काय बोलिस? हाँ। अबे साला, मैं तीन चप्पल मारूंगा था। बैठ बे। अरे, अबे, ये साला मारहूँ कहात मोला। अरे, मारहूँ कहात हे। हाँ। अरे, मोला नहीं बे, एला। एला मार, एला, एला। चल, अबे, तू बैठ, तू बैठ। ते चल बे, तोर काम में चल, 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 चल। मोबाइल निकाल रे। अबे फोन दे, फोन, मोबाइल ला दे। हाथ ला कुछ को। अरे भाई, मोबाइल ला दे, मोबाइल ला। कान ला दे। ए साला भाई, बैठ बे, बैठ। अरे, इला निकाल, इला, इला। हाँ, तोला दे, दो। दे, हाव। हेलो, कैसे पैसा नहीं भेजेस? हाँ, तो ठीक है, मैं इधर ही बने से लड़का भेजत हों मोर, पैसा वैसा सब चीज ला बता के भेजबे। उठा के साला। ठीक। समझ ही नहीं आए। धर बे, धर। और सुन। हाँ। मंदिर, मंदिर, मंदिर। पूजा करना है। अरे भाई, मंदिर जाबे, मंदिर में। हाँ। बेग दिही, बेग, बेग। का? अबे बेग दिही, बेग, नान बेग, बेग। बाल्टी लाहूँ, बाल्टी ला। अरे भाई, झोला, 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 बेग, बेग। बेग, बेग। हाँ, बेग, बेग, जा। जात हों, जात। हाँ, चल जा। अरे कहाँ गाड़ी को 3 नंबर चप्पल छाप। बोल ना। 3 नंबर चप्पल छाप। बोल ना। 3 नंबर चप्पल छाप। ए साला, बोल ना यार। अरे यार, 3 नंबर चप्पल छाप। बोल। अरे, 3 नंबर चप्पल छाप, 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 3 नंबर चप्पल छाप। अब सुन, 3 नंबर, 3 नंबर चप्पल छाप। नहीं, मोला चप्पल देखाबे ते हा। अरे भैया, 3 नंबर चप्पल छाप। वाह, तीन, तीन, ते मोला तीन चप्पल मारबे। धर। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है? मोला मारे बर भेजे साला, अपन जान नइ सकिस साला हा, मोला तीन तीन एंगल देखाय हे अउ चप्पल ला निकाल के बताय हे साला, महूँ मार देंव चप्पल में। बस आ गई। का होइस रे भाई? का होइस? अपन नहीं लड़ सके, मोला भेजे हे। अबे लड़ाई करे नहीं भेजे हों, बैग देइस हे, पैसा दिस, पैसा। तीन तीन हे देखाइस हाथ ला, हाँ। चप्पल देखाइस, अरे। महूँ मार के आ गेंव। मारना नहीं रहिस रे, पैसा धर के आना रहिस, चुनाव प्रचार में भेजे रहेन। काय कहेस? प्रचार में बे, प्रचार में। चिन्हा दिस, चिन्हा, पाम्पलेट। हाँ, थप्पड़ लगाय किहिस, महूँ लगा के आ गेंव। भइगे, मैं नहीं रहँव तुँहर गैंग वैंग में। साला मैं मारे हों त वहाँ माइक में अनाउंस करत रहिस हे। हाँ, मैं नहीं रहँव। ये बार सरपंच कोन बनही? ये बार सरपंच कोन बनही? चुनाव चिन्ह। चुनाव चिन्ह। अब सरपंच कोन बनही? भाई, भाई, भाई। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार फिर तुँहर गांव में सरपंच बर खड़े हावंव, वो भी चप्पल छाप मा। सब झन मोला चप्पल मत दुहू, अरे चप्पल मत दुहू मतलब चप्पल में वोट दुहू, चप्पल में मार मत दुहू भैया, ठीक है? तो मैं तुँहर मन बर कुछ घोषणा करे के आए हों, ए बार तुँहर गांव पूरा चकाचक कर दुहूँ, ठीक है? सब झन ला मैं हा अपन घोषणा पत्र के माध्यम से, हाँ जी, सब झन ला मैं एक एक चीज बतात हों। ठीक है? चप्पल छाप, बस, बस, बस। अब मोर घोषणा सुन लो, मैं तुम्हर गांव बर काय काय कर सकथों तेला। ठीक है? सबसे पहली मैं सरपंच बनहूँ अउ सब पूरा गांव वाला मन ला सरकारी नौकरी दूँ। अउ दूसरा घोषणा मोर हे, सरपंच बनते ही प्रत्येक सिंगल लड़का मन हे, जेकर शादी नहीं होए हे, अउ लड़की मन हे, वो मन ला ब्यूटी पार्लर, लड़का मन ला व्यवसाय करे बर 1-1 करोड़ रुपया दूँ। ठीक है? ओकर बाद तुम्हर गांव में गौठान ला मैं हेलीकॉप्टर उतरे के जगह बनवाहूँ अउ चार हवाई अड्डा बनाहूँ बढ़ाई में। Oh my God! Wow! हर 5 मिनट में बस्ती पारा जाए बर ट्रेन, रेलगाड़ी की व्यवस्था कराहूँ। हर 5 मिनट में एक ठो रेलगाड़ी जो है बस्ती पारा जाही, अउ खासकर भाटा पारा जाए बर हर 10 मिनट में एक ठो एरोप्लेन, जहाज की सुविधा रखहूँ। पानी टंकी है तुम्हर गांव में, ओमे दूध वाला टंकी अलग से बनवाहूँ, जेमा लइका मन दूध पी सके जाके। ठीक है, स्कूल ला मैं हा स्मार्ट स्कूल बनाहूँ, स्कूल में पूरा कंप्यूटर पढ़ाई होही। ठीक, अउ नकली पैसा छापे के, अरे ओला नहीं कहा जी, वो गलत हो जाही। ठीक है, दूसरा है जो गांजा दारू पीथे, बीड़ी, नशेड़ी, ओकर बर अलग से शाम के एक ठो अड्डा बनाहूँ। रात के मस्त 7-8 बजे बैठ के मन की बात सुनबो, एक दूसरे में चर्चा करबो। ऐसे मैं बहुत से योजना लेके आहूँ तुहन मन बर, एक बार मोला सरपंच बना दूहू ता। ठीक है, तो जय जोहार संगवारी हो, एक बार कृपा दया दृष्टि बनाए रखहू। जिंदगी भर बाप ददा साला रेंगत गे हे, ए साला रेलगाड़ी बिछवाहूँ कथे साला। बोला भरोसा नहीं है साला, देखी है। मैं देबे नहीं करों वोट ओला। साला दूध बनवाहूँ का, टंकी बनवाहूँ का, साला घर में देख लाल चाय देथे।